ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग वसुधा सेन के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रदेश म त्रिस्तरीय पंचायत चुनाव बर आरक्षण के प्रक्रिया पूरा हो गे हे। आज प्रदेश के 33 जिला पंचायत अध्यक्ष बर आरक्षण होइस। केंद्रीय गृह मंत्री शिवराज सिंह चौहान ह किहीन हे कि छत्तीसगढ़ अवइया समय म धान के संगे संग सब्जी अउ फल के कटोरा घलो बनही। अउ मुंगेली जिला म सरगांव के रामबोड़ करा एक ठन स्मेल्टर प्लांट म होए दुर्घटना म मारे गे श्रमिक मन के संख्या चार हो गे हे। अब समाचार विस्तार ले। प्रदेश म त्रिस्तरीय पंचायत चुनाव बर आरक्षण के प्रक्रिया पूरा हो गे हे। आज रायपुर के निमोरा स्थित पंचायत अउ ग्रामीण विकास संस्थान म प्रदेश के 33 जिला पंचायत अध्यक्ष बर आरक्षण होइस। एमा 16 सीट अनुसूचित जनजाति वर्ग बर, चार सीट अनुसूचित जाति वर्ग बर अउ 13 सीट सामान्य वर्ग बर आरक्षित करे गे हे। एमा ले 17 सीट जम्मो वर्ग के महिला मन बर आरक्षित हे। सामान्य सीट मन म मुंगेली, सारंगढ़, बिलाईगढ़, कबीरधाम, रायपुर, धमतरी अउ महासमुंद जिला पंचायत शामिल हे। केंद्रीय गृह मंत्री शिवराज सिंह चौहान ह किहीन हे कि छत्तीसगढ़ अवइया समय म धान के संगे संग सब्जी अउ फल के कटोरा घलो बनही। ओमन किहीन कि केंद्र सरकार कृषि के संगे संग उद्यानिकी अउ बागवानी फसल मन ल घलो बढ़ावा देवत हे। केंद्रीय कृषि मंत्री काली दुरूग जिला के ग्राम खपरी म आयोजित तीन दिवसीय किसान सम्मेलन के शुभारंभ समारोह ल संबोधित करत रिहीन। ओमन किसान मन ले राहेर, मूंग अउ उड़द जइसन फसल मन के उत्पादन करे अउ प्रोसेसिंग यूनिट लगाए के अपील करीन। ये अवसर म श्री चौहान ह प्रगतिशील किसान संघ डहार ले निर्मित भवन के लोकार्पण अउ प्रशिक्षण केंद्र बर भूमि पूजन करीन। संगे संग 13 जनवरी ले उत्तर प्रदेश के प्रयागराज म शुरू होवइया महाकुंभ बर 200 क्विंटल सब्जी ले भरे ट्रक ल झंडी दिखाके रवाना करीन। कार्यक्रम म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहीन कि छत्तीसगढ़ के विकास बर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अउ केंद्र सरकार के भरपूर सहयोग मिलत हे। अपन दुर्ग प्रवास के दौरान केंद्रीय मंत्री शिवराज सिंह चौहान ह नगपुरा के रेस्ट हाउस म वृक्षारोपण कर छत्तीसगढ़ म एक पेड़ मां के नाम अभियान ल बढ़ावा दे के संगे संग लोगन मन ल पर्यावरण संरक्षण के संदेश दीन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहीन हे कि प्रधानमंत्री उज्ज्वला योजना ले गांव मन म घर-घर तक एलपीजी गैस कनेक्शन पहुंचे हे, जेखर ले हमर पेड़, जंगल अउ पर्यावरण सुरक्षित हे। एखर ले महिला मन ल चूल्हा के धुआं ले होवइया परेशानी मन ले छुटकारा घलो मिले हे। श्री साय ह काली रायपुर म छत्तीसगढ़ इंडेन एलपीजी डिस्ट्रीब्यूटर्स एसोसिएशन डहार ले आयोजित वार्षिक सम्मेलन अउ एलपीजी वितरक मन के सम्मान समारोह ल संबोधित करत रिहीन। अपन संबोधन म ओमन किहीन कि आज घरेलू गैस के सुविधा जइसे आसान होय हे, ओकर पाछू भारत सरकार के पेट्रोलियम मंत्रालय के संगे संग ए काम ले जुड़े डिस्ट्रीब्यूटर्स मन के घलो अहम भूमिका हे। छत्तीसगढ़ व्यावसायिक परीक्षा मंडल व्यापम ह ए बछर अलग-अलग विभाग के रिक्त पद बर भर्ती बर 32 ले जादा परीक्षा मन के आयोजन करही। व्यापम ह ए परीक्षा मन बर संभावित तिथि के घोषणा कर दे हे। एमा उप अभियंता, सहायक सांख्यिकी अधिकारी, मत्स्य निरीक्षक, एडीईओ ल लेके पुलिस कांस्टेबल, स्टाफ नर्स अउ वार्ड बॉय तक के पद शामिल हे। ये परीक्षा 9 मार्च ले शुरू होके 21 दिसंबर तक चलही। ये संबंध म जादा जानकारी व्यापम के आधिकारिक वेबसाइट ले ले जा सकत हे। रायपुर के मोवा ओवरब्रिज के मरम्मत काम म लापरवाही के शिकायत मिले के बाद उप मुख्यमंत्री अउ लोक निर्माण मंत्री अरुण साव ह मौका के निरीक्षण करीन। ओमन मरम्मत काम म लापरवाही अउ खराब काम बर नाराजगी जतावत हुए संबंधित ठेकेदार अउ इंजीनियर मन ल सख्त चेतावनी दे हें। ओमन ठेकेदार ल मरम्मत काम के भुगतान नइ करे के निर्देश दीन। संगे संग ओमन किहीन कि अइसन करे जाय ऊपर अधिकारी मन के वेतन ले ओखर भरपाई करे जाही। श्री साव ह उच्च अधिकारी मन ल मौका म ही मुख्य अभियंता स्तर के अधिकारी ले ओवरब्रिज मरम्मत काम के जांच करवा के 3 दिन म रिपोर्ट पेश करे के निर्देश दीन। ओमन किहीन कि गुणवत्ताहीन काम बर जिम्मेदार अधिकारी मन ल नइ बख्शे जाय अउ जांच के बाद उखर खिलाफ कड़ा कार्रवाई करे जाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बाते समाचार कोति। राज्यपाल रमेन डेका ह काली अपन राजनांदगांव प्रवास के दौरान सुंदरा गांव म प्रधानमंत्री आवास योजना के तहत निर्मित भवन मन के अवलोकन करिन। ये दौरान ओमन हितग्राही मन ले बातचीत कर पक्का मकान मिले के बाद ओखर जीवन म आए बदलाव के बारे म जानकारी लीन। ओमन अधिकारी मन ले सबो मकान मन के गुणवत्ता के संग समय सीमा म पूरा होए के निर्देश दीन। राज्यपाल ह किहीन कि ये मकान मन के गुणवत्ता अउ समय म निर्माण सुनिश्चित करना प्रशासन के प्राथमिकता होना चाही। उहें, राज्यपाल सुंदरा स्थित छत्तीसगढ़ डेंटल कॉलेज अउ रिसर्च इंस्टीट्यूट सुंदरा के स्नातक समारोह म घलो शामिल होइन। ए मौका म ओमन किहीन कि दंत चिकित्सक मन के समाज म महत्वपूर्ण भूमिका हे। राज्यपाल ह किहीन कि राज्य सरकार डहार ले स्वास्थ्य, शिक्षा समेत अलग-अलग क्षेत्र म काम करे जात हे, लेकिन देश के आबादी ल देखत हुए निजी क्षेत्र मन के भूमिका अउ सहभागिता महत्वपूर्ण हे। अपन राजनांदगांव प्रवास के दौरान राज्यपाल ह दिव्यांग मन बर समर्पित संस्था अभिलाषा के वार्षिकोत्सव, पुरस्कार वितरण अउ सम्मान समारोह म घलो शामिल होइन। ए मौका म ओमन संस्था ल 2,50,000 रूपिया दे के घोषणा करिन। ए मौका म सांसद संतोष पांडे घलो मौजूद रिहीन। राज्यपाल रमेन डेका ह काली राजनांदगांव कलेक्ट्रेट म आयोजित एक ठन कार्यक्रम म लखपति दीदी दिव्या निषाद ल सम्मानित करिन। राजनांदगांव विकासखंड के कुसमी गांव के रहइया दिव्या निषाद के चयन नई दिल्ली म 26 जनवरी के राष्ट्रपति भवन म आयोजित एट होम रिसेप्शन बर करे गे हे। रायपुर के तेलीबांधा क्षेत्र म आज एक ठन निर्माणाधीन बहुमंजिला इमारत के छत गिरे ले एक झन मजदूर के मौत हो गे हे। कलेक्टर गौरव सिंह ह बताइन कि ये हादसा म आठ झन मजदूर घायल हो गे हे, जेमा ले तीन झन के हालत गंभीर बताए जात हे। रेस्क्यू ऑपरेशन जारी हे। मुंगेली जिला म सरगांव के रामबोड़ करा एक ठन स्मेल्टर प्लांट म होए दुर्घटना म मारे गे श्रमिक मन के संख्या चार हो गे हे। जिला प्रशासन, एनडीआरएफ अउ एसडीआरएफ डहार ले करे गे करीब 40 घंटा तक चलाए गे रेस्क्यू ऑपरेशन के बाद पाछू रथिया तीन झन श्रमिक मन के शव मलबा ले बाहर निकाले गे हे। शव ल पोस्टमार्टम बर तत्काल सिम्स अस्पताल भेजे गे हे। ए घटना म एक झन श्रमिक घलो घायल हो गे रिहिस हे, जेखर इलाज के दौरान मौत हो गे रिहिस। कलेक्टर राहुल देव ह किहीन कि ए हादसा म जेन परिवार मन ह अपन सदस्य मन ल खोए हे, उनला नियमानुसार प्रशासन डहार ले मुआवजा समेत आने जरूरी सहयोग दे जाही। ए घटना के जउन भी दोषी होही, ओकर खिलाफ सख्त कार्रवाई करे जाही। खबर के मुताबिक, ये मामला म पुलिस ह प्लांट के ऑपरेशन मैनेजर, प्रबंधक अउ इंचार्ज के खिलाफ मामला दर्ज करे गे हे। बीजापुर जिला म माओवादी मन डहार ले करे गे आईईडी विस्फोट के चपेट म आए ले सीआरपीएफ के एक झन प्रधान आरक्षक राकेश कुल्लू गंभीर रूप ले घायल हो गे हे। घायल जवान ल बेहतर इलाज बर रायपुर लाए गे हे। जिला के अतिरिक्त पुलिस अधीक्षक चंद्रकांत गवर्ना ह बतइन कि सीआरपीएफ के एक ठन टीम महादेव घाट ले सर्चिंग बर जंगल डहार निकले रिहिस, तभे माओवादी मन ओमन ल निशाना बनावत हुए आईईडी विस्फोट कर दिन। घटना के बाद सुरक्षा बल ह क्षेत्र म सर्चिंग बढ़ा दे हे। इही बीच नारायणपुर जिला के कोहकामेटा थाना क्षेत्र के कच्चापाल तोके मार्ग करा सुरक्षा बल ह 5-5 किलो के चार ठन आईईडी बरामद करे हे। ये विस्फोटक ल माओवादी मन ह सुरक्षा बल ल नुकसान पहुंचाए के नियत ले लगाए रिहीन। आखिर म प्रमुख समाचार एक बार फेर। प्रदेश म त्रिस्तरीय पंचायत चुनाव बर आरक्षण के प्रक्रिया पूरा हो गे हे। आज प्रदेश के 33 जिला पंचायत अध्यक्ष बर आरक्षण होइस। केंद्रीय गृह मंत्री शिवराज सिंह चौहान ह किहीन हे कि छत्तीसगढ़ अवइया समय म धान के संगे संग सब्जी अउ फल के कटोरा घलो बनही। अउ मुंगेली जिला म सरगांव के रामबोड़ करा एक ठन स्मेल्टर प्लांट म होए दुर्घटना म मारे गए श्रमिक मन के संख्या चार हो गे हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार इही सिरावत हे। जय जोहार।